बिहारी पिया चले। खेसारी लाल यादव का ये अभी शुरुआती गाना है बिहारी पिया। छठ में पहला गाना खेसारी लाल यादव लेके आइल बन, लेकिन भैया इनकरो गाना पर एकदम क्रेज जमल बा। काहे से कि पीछे दिन इतना विवाद, इतना एकदम कंट्रोवर्सी इनकरा पर भई रहे भैया। काजल राघवानी खेसारी लाल यादव के बीच में का चलत रहे, इतना तक बात हो गई। काजल राघवानी कहते रहे कि खेसारी लाल यादव को बीबी मारती है और खेसारी लाल यादव को बीबी के साथ नहीं रहते हैं। तो भैया सोचिए कि इतने बीच में जब खेसारी लाल यादव अपना गाना लाते हैं और वहीं पर उनका गाना ट्रेंड करने लगता है। छठ का गाना पहला गाना है, अभी तो शुरुआत हुआ है। खेसारी लाल यादव खुद बोलते हैं कि अभी तो शुरुआत था, अभी पूरा जलवा जारी बा। कहे से कि हमारे नाम खेसारी बा। खेसारी लाल यादव के बिहारी पिया गाना भैया एकदम बेहतरीन लेवल के बा। जे भी खेसारी लाल यादव के फैन एगो वीडियो के लाइक और शेयर जरूर करिए जा। काहे से कि भैया खेसारी लाल यादव के ई देखल जाला कि भैया ना रुकेलन ना थकेलन। खेसारी लाल यादव काम करते रहलन भोजपुरी इंडस्ट्री में भैया। उनकर जलवा भैया मुंबई के कोनो भी कोना में चल जा, खेसारी लाल यादव के नाम होखेला। काहे से कि भैया खेसारी लाल यादव पूरा इंडिया में अब जानल जाता हन। बिहारी पिया छठ जौन गाना आइल बा भैया, इहो तालगा मचावता। इहो गाना ट्रेंडिंग में आ गइल बा खेसारी लाल यादव के। तो भैया तोहन जना अगर नइखा जा देखले तो जा भैया यूट्यूब पर इनकर गाना ट्रेंड करता 10 नंबर सेक्शन पर, म्यूजिक सेक्शन में। सोचिए कि यूट्यूब पूरा वर्ल्ड में चलता है, वहां पर खेसारी लाल यादव अपना जलवा दिखाए हैं इस गाने में। आ छठ कहल जाला कि बिहार के असली पर्व होखेला। एकरे के मानल जाला कि बिहार में असली छठ होखेला तो भैया पूरा बिहार जगमगा जाला। तो भैया छोटा सा एगो कमेंट करके जरूर बताइए कि खेसारी लाल यादव के ई तो जना के बिहारी पिया गाना कैसन लगल।